10-10 साल हो गे, एक झन लइका होए हे, त तोला बांझ नहीं कही, त अउ का कही? तोर आरती उतारही जाके। बांझ नहीं तो थड़गी, आ जाथे तरिया नंदिया म नहाए बर, पूरा अशुद्ध करे बर। हाय दई, कोनो नहीं हे, चल बने लग्गड़ लग्गड़ के नहा लेथन। आथे तेनो मन ह पूरा फसरिया फसरिया के बइठ जाथे नहाए बर, मोला नहान नहीं दय। बने आज नहाए ला पहा बने। बने लग्गड़ लग्गड़ के नहा, बने लक्स साबुन म। हाय दई, कतना मम्हाथे। ओला तो मैं 10 ठा मंगवाहा अपन घर वाला कना। त फेर रोज नान्हा दू दी ठा, दूनों हाथ म लगाए बर, एक ठा का लगाहा? बने मंगाहा, 4-4 किलो के निरमा मंगाहा, अउ 10-10, 20-20 ठन साबुन मंगाहा, आनी बानी के। त फेर लगा लगा के नहाहा। जिनगी के सुख दुख अब तोर हाथ रे, जिनगी के सुख। लगथे कोनो नहीं हे तालाब म, जात हो, जाके नहा लेथो जल्दी, नहीं तो दीदी ह आ जाथे, फेर मोला सुनाए लगथे। जात हो दादा जल्दी। चल दादा, मोर मुंह कान ह चरचरा गे कइसे, पहिली चेहरा ल धोहा अपन दादा। हाय। अब अच्छा लगिस दादा, थोकन पोंछ लेथो चेहरा ल। तैं मेर काबर आए हस? अरे, अब इज्जत कोनो नहीं रहिस हे। तैं कब आए दीदी? मैं कब आए हूँ, तैं काबर आए हस जा? अई तो तैं कतका दिन आए, चल तो पूछत हूँ। तैं मोर तीर म मत आ भाई। का चीज बर दीदी, मैं का तोर परछाई वरछाई लग जाही त जाओ ती। मोर तीर तुरवार म आई वई मत करे जाओ। तैं ह कइसे गोठियाथस दीदी? तैं कइसे गोठियाथस दीदी? बांझ नहीं तो। नहीं दीदी, वइसे मत कह, एमा मोर का गलती हे? का नहीं कहिहा तोला, हैं? तोला कोन आई कहिस ए जग नहाए बर? चल निकल ए जग ले। कोन कहिस तोला? पूरा अरे नदिया दीदी, टाइम में तो सब नहाथे तो मैं कइसे सब नहाथे, पूरा नदिया ला अशुद्ध करे बर हस तैं, बांझ नहीं तो। दीदी, बांझ मत बोल, समझे? तो बांझ ला बांझ नहीं बोलही, त अउ का बोलही? 10-10 साल हो गे, एक आध झन लइका बियाए हस, बांझ नहीं तो। छी दीदी, मैं तोर पाँव परत हूँ, मोला उसना मत कह दीदी। अरे तैं मोर पाँव मा मत पर, तैं दूरिहा म रही, समझ गे? पूरा नदिया ला अशुद्ध करे बर आए हस, तैं घर म नहाए कर, समझे? अरे मैं का कोनो पाप करत हूँ दीदी? मैं थोड़ी कहत हूँ। पाप का, बहुत बड़े पाप करत हस तैं ह। बाहर म घूम के घर म घुसरे रहे कर, कोई जरूरत नहीं है बाहर ला अशुद्ध करे बर। मैं का अशुद्ध करत हूँ, हाँ? का अशुद्ध करत हस? नहीं दिखत हे का अशुद्ध करत हस तेला? आखिर मोही ला काहे सुने मिलथे, हाँ, हर चीज ला? 10-10 साल हो गे, एक आध झन लइका होए हे, त तोला बांझ नहीं कही, त अउ का कही? तोर आरती उतारही जाके। बांझ नहीं तो थड़गी, आ जाथे तरिया नंदिया म नहाए बर, पूरा अशुद्ध करे बर। एखर तो मुँहे लालना बेकार हे। अब तो नहाव भी नहीं हे, बांझ आके पूरा नदिया तालाब ला पूरा देहे गंदगी फैला दी, पूरा अशुद्ध। ये साले मन आवत नहीं हे, मोर पूरा नशा खराब हो गे हे। आवा ना रे, कहाँ हो रे? कोन मेर पहुँचे साले मन, आबो नहीं करत हे। मोर गला सूखत हे दारू बिना, बिना पिए मोर मन नहीं माढ़े। हैं? ए साले मदवाहा, पैसा कौड़ी देवय नहीं। अउ दारू, दारू कहिथे। दारू, दारू कहिथे। मोबाइल ला बेच के लाए दारू। अबे, अभी पहुंचत हव रे। आ दादा। अरे होशियार हो तुमन। कैसे करबे गा? कहाँ दारू रे? पैसा दे रे। हाँ, कतका दे रे पैसा? हैं? कतका पैसा दे रे? अरे पूरा जेब में जतका रे, सब गिनत रही रे, ए स्थिति में। कम पड़िस त ना। हाँ। मैं अपन मोबाइल ला बेच के लाया हूँ भैया। लाया कहाँ पे? पूरा सिरा गे हे तो। ए, तोर बर थोकन, एक पाव बचाए हो ना। तोर बर हो जी भैया, तोर बर हो जी, तोर बर हो। पी ले बे, अतका ला जूठा काठा थोका निकला नहीं पिया मैं। नहीं भैया, तोर बर ओतका हो जी भैया। अउ ला। अउ ला। हाँ। पैसा दे, त लाबो। अउ ला। कोन हे गा भैया? आय? कोन हे दोहा गा? अरे, वो परमेश्वर भैया के बाई कस लगथे गा। हाँ। हाँ, वही 5-10 साल हो गे शादी ल होय। लइका नहीं होय बोलथे। हाँ, वही। हाँ। चल बे, अइसना नहीं कहे। साले हो। नहीं गा, काहत रहा गा। दूसर के बाई ल नजर गड़ियाथा बे। भौजी तो बड़ा मस्त दिखत हे गा, कैसे फेर लइका नहीं होइस गा? अतेक सुघर भौजी, लइका नहीं होथे। हम रहितेन त लाइन ऊपर लाइन, लाइन ऊपर लाइन, लाइन खींच देतेन। ट्रेन के पटरी बैठा देते बे। का? नहीं गा, ट्रेन के डिब्बा गा। हाँ? ट्रेन के डब्बा कहिथों गा। हाँ। अबे। हाँ भैया। टाइम होगे, शाम होगे, एती कई झन आत रहिथे। चला घर जाबो। चला, हो हो, काबर करता? हाँ। उठा ना रे। हाँ ना गा। हाँ, तो। हाँ। चला। उठना बे। आ भाई, आ। हाँ। हाँ। अरे, अरे यार, ये तो उही हे रे। कैसे, तुमन ला दिखाई का नहीं का? तोला दिखाई नहीं का? अबे, साइड होवत हंव तभो ले टकरावत हव तुमन ह। बात मत कर। अइसने दारू पी के मत बिना मतलब के बोले कर भैया। कैसे नहीं केहेंव बे, अतेक दिन होगे, लइका नहीं होय, ठेड़गा ठेड़गा, नहीं बांझ के बांझ हस, हैं? अइसना ताना मत मारे करो भैया। नहीं, पूरा दुनिया मारे, हमू मारत हन, काबर ताना नहीं मारबो? गांव के सब कहिथे, एकर लइका नहीं होत, हमू देखत हन, हमू जानत हन, कैसे लइका नहीं होत तेला। एमा हमार का गलती यार, भगवान के गलती, भगवान के भी गलती नहीं। अब ओकर आशीर्वाद नहीं मिलत, ओकर फल नहीं मिलत हे, तो हमन अपन तरफ से कोशिश करत हन। तैं करते रही कोशिश, हैं? अउ जिंदगी भर ठगड़ा, ठगड़ा रही। ठगड़ा रही। दरुहा हो, इसने करत रही है। तोर लइका नहीं होय रे, ठेड़गा, ठेड़गा रही रे। ठेड़गा, ठेड़गा रही रे। जिंदगी में होत। हाँ, चला रे। ए, नशा, नशा फाड़ दी पूरा। चल। कतका सुघर गे रहेंव, बांझिन नहीं तो नहान नहीं दी। मार सोझे आय ल पड़ गे। बांझिन नहीं तो हा। तोला का होगे ओ? का होही? नहाए बर गे रहेंव, बने लगड़ लगड़ के नहाहां। हाँ। चार दिन ले नहीं नहाए हंव कहिके। तो का होगे तोला भाई? का होगे मोला? ओ हा, लइका नहीं होवत हे। परछाई ह पर जाही कहिके आए हंव, पूरा पूरा एहे कर दिस। ओ, परमेश्वर घर के हाँ, त पूरा नदिया ला एहे कर दिस, पूरा गंदगी। बांझ नहीं तो हा, पूरा परछाई ह पड़ गे। का बांझ बांझ परछाई कहिथस, मोला समझ नहीं बांझ ला बांझ नहीं कही त अउ का कही ओला? अरे भाई, बिचारी ला बांझ बांझ के कोसत हस। सुन, बिचारी बिचारी मत कही, समझे? तब फेर कैसे कर? का तब फेर कैसे सुन मोर डाला, कोई ला ना शौक नहीं रहे बांझ रहे के जी, सब ऊपर वाले किरपा रथे ना, तो ऊपर वाले के ओला शौक हे का, समझे? तभे 10-10 साल होगे, एकाध झन लइका घलो नहीं होय हे। अरे, बांझ नहीं तोला। ओइसना मत बोले कर वो। ओला ओसने नहीं बोलही, त कैसना बोलही? महिला मन ला कैसे समझाओ जी मैं? ओइसना नहीं बोलना चाहिए पगली, जाने। तहूँ एक औरत हस, औरत के दर्द नहीं समझत, का औरत हस? आज तोर होगे बाल बच्चा त अच्छा हे कहत। अरे कल ओखरो हो जाही जी, ओमा का हे? आय का पहाड़ तो नहीं टूट गे? त 10 साल होगे त एक झन होती। अरे हो जाही। हमर कैसे होगे? बांझ नहीं तोला। अरे भाई ठड़गी हे बांझ हे, चल कोई बात नहीं, लेकिन देख जी सब चीज ना ऊपर वाला के हाथ हे। अरे आज नहीं कल हो जाही। देख जी, गांव गांव में ना अभी नवरात्रि लगे, अभी दुर्गा बैठत हे, हमर गांव में देख अब बाजा भी बाजत हे, हैं? तो चाहत हे ना तो भगवान यही दिन के आत ले ओमन ला बाल बच्चा दे दिही जी, त देखत रहिबे मोला बहुत। ओला का बाल बच्चा दिही, ठड़गी नहीं तोला, बांझ ला। इसने नहीं कहे पगली, तैं देखबे मोला विश्वास हे। मैं ये सब ला नहीं मानंव। नहीं मानस त तैं मत मान, लेकिन मोला ना पूर्ण विश्वास हे, माता रानी ना बिल्कुल चिन्ही सब। सही करे, सब में विश्वास मोला नहीं करना हे। अउ सुन, ओकर तरफदारी मत करबे, समझे? ठड़गी बांझ नहीं तोला। कैसे समझांव? ये मोला तो माता रानी पर विश्वास नहीं, लेकिन मोला थे ना विश्वास। चल जाथंव अपन दोस्त मेर जाहूँ, अब बोलहूँ कि जावा भाई, जोत जलवाहू, बिल्कुल तुमन ला यही दिन के आत ले बच्चा संतान माता रानी दिहिच्चे। ऐसे करके बोलहूँ, अपन दोस्त ल जाथंव बताहूँ। कति हस जी? सुगनी? हाँ? कैसे उदास बैठे हस? कुछ नहीं जी। हैं? कुछ नहीं। कुछ तो बात हे, बता ना। नहीं, कुछ नहीं। मोर से का छुपाथस जी, हैं? हैं? अरे कुछ बात नहीं हे जी, त मैं काला बताऊँ? नहीं, मैं तोर चेहरा ल पढ़ लेथंव, कुछ तो बात हे। का होइस हे, बता ना। अरे कुछ बाते नहीं हे त काला बताऊँ जी? नहीं जी, त कुछ भी बोल, तोर चेहरा देख के मैं पढ़ लेथंव, जानथस सुगनी तैं ह। कुछ तो बात हे, जरूर कुछ बोलिस हे कोनो। कोन बोलिस हे? अरे जी, रोज मैं जात हूँ तालाब नहाए या फिर कहीं भी आत जात रहिथों तो मोला सब कोई ठगड़ी ठगड़ी बांझ बांझ कहिके सुनात रहिथे। मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे जी। आखिर मैं का बिगाड़े हूँ कोकरो? मैं थोड़ी ना कहत हूँ कि मोर लइका मत होए कहिके। ठीक बोलथस जी, पूरा गांव भर के मन हमला पूरा ना ताना मारत हे। तुहूं ल तो मारथे त मारथे, मोला ताना मारे धर ले, टुरा मन, दरुहा मन, साले मन ह मोला ताना मारत हे, रस्ता में छेक के उल्टा पुल्टा ठंगड़ा बांझ साले, तोर लइका बच्चा नहीं होय कहिके। अब हमला सहन नहीं होय, मोला ऐसे लगथे कि मैं फांसी लटक के मर जाऊं, ऐसे लगथे। अरे नहीं जी, वैसे मत बोल, हमन काहे मरबो बता तो उनकर चलते। हम पता है माता रानी ऊपर भरोसा है कि मन जरूर हम ये लइका के लिए जी हमन हा दवाई, गोली, बइगा, कहाँ कहाँ नहीं करे, कहाँ कहाँ नहीं गए, लेकिन सही बोलत हव जी, कहाँ कहाँ, रायपुर, बिलासपुर, आखिर का करन जी, हमन बता ना, का करन? कोनो जगह के डॉक्टर नहीं बाँचे, बइगा नहीं बाँचे। अरे परमेश्वर भाई, जय राम भाई। जय राम संतनु भाई। अरे कैसे एकदम तुमन उदास सुस्त एकदम दिखत हो भाई, का बात है? का दुख ला बताबे भाई? अब भाई देख, आदमी दुख ला बताथे त कुछ हल होथे यार, कुछ तो है बात, का बात है बता ना भाई, जेमा तो बात है ऐसे कि तैं ह जानत हस हमर मन के शादी होए ला 9-10 साल हो गए हवय। सही बात है भाई। अउ हमर मन के बाल बच्चा नहीं है। ठीक, ठीक। हमू मन चाहत हन कि भाई हमरो बाल बच्चा होतिस। डॉक्टरी बक्टरी दुनिया भर देखा डरेन, कोनो डॉक्टर नहीं बाच गए हमर मारे। बइगई भूमियई करवा डरेन, लइके बच्चा नहीं होय भाई। तो एमा हमन का कर सकत हन यार? सब चीज करवा डरे दोस्त। एक बात मोरो बात। यार बताओ, अब ये दे मस्त नवरात्रि के समय लगत हे। हाँ। माता रानी के जोत जलवा है ना, जाके ओकर नाम से। हाँ। बिल्कुल भाई, मोला पूर्ण विश्वास है कि यही दिन के आत ले ना भगवान जरूर तुहर गोदी में ना बच्चा दिही भाई। ये कतका बढ़िया बात ला बोले भाई, हमन कितना अनबुद्धि हो गए रहेन, देख तो जी। माता रानी ला हमन भुला गेन, साक्षात देवी माँ जोत जलवाबो। बहुत बढ़िया, मोर आँखी ल खोल दे भाई तैं ह। भाई देख, तैं डॉक्टरी करा डरे, बइगा भी करा डरे, है ना? हाँ। तो माता रानी में सब जाके टेकथे भाई, सबके मनोकामना पूरा होथे, त तुहरो जरूर होही भाई, तुहर दुख। त बोलेस ना भाई, हमन आजे जाबो, हमन लेट नहीं करन, चल जी आजे माता रानी जाबो, गुठेली के महामाया देवी प्रसिद्ध है। प्रसिद्ध है भाई, हाँ। उहाँ जाके जोत जलवाबो, नवरात्रि रे चालू हो जही कल ले। हाँ जी, हाँ, सही कहा। उहाँ जोत जलवाथन, अगले साल के आत ले माता रानी कृपा से हमर बाल बच्चा होही, तो फिर हमन जाके दर्शन करबो। हाँ जी, हमला देरी नहीं करना चाहिए काम में। हाँ, चल, तो आजे हमन जाबो शाम भाई, जाओ। बहुत बहुत धन्यवाद। एक नंबर है वहाँ जगह, मस्त चितावर, वहाँ मेला भी लगथे भाई, फेमस जगह है, एक बार जावा। ठीक है भाई, बस यार, तैं मोर दोस्त यार, तेखर सेती बोलत हँव। बिल्कुल सुनही भाई, मोर पूर्ण विश्वास है यार। तोर सोच तो कितना अच्छा है भैया, लेकिन भाभी ह पता नहीं मोला कैसे कैसे बोलत रहिथे, ठगड़ी, बांझ। अब महिला मन ला जानथव, पारा पड़ोसी में कोसथे चे, हर कोई ला कोसथे, काबर? हर, अब कैसे कर मैं भाई? समझ सकत हूँ भाई, सब कोई तोर जैसे नहीं रहे, लेकिन तोहरे यहाँ के भाभी है, हमर यहाँ ताना मारथे, कितना दुख लगथे भाई। अरे मोला खुद बोल दे रही भाई दू शब्द, लेकिन मैं का कहूँ, खैर ऐसे मैं माफी मांगत हूँ आप मन ला, लेकिन ना बिल्कुल सक्सेस होही भाई, माता रानी सबके काम ला पूर्ण करथे सफल, तुहरो होही, अब ओखरो आँखी दिखी तब तो भाई महू ला कहत बनही, है ना? तो मैं ठीक है दोस्त, मैं जात हूँ, तुमन माता रानी में बिल्कुल जाओ जोत जलवा भाई, ठीक है। तो ए बने बोलत हे भैया ह। हाँ जी, सही बात है। उखर यहाँ भाभी तो तोला ताना मारत रहिस हे हमला, लेकिन आज तक इसने हमर गांव के मन ह कि जावत ऐसे करव त ऐसे होई के कोई बताने वाला नहीं रहिथे। सही बात है जी, सब ताना मरैया होथे, पता है, कोई समझैया नहीं रहे। त ए रास्ता में चल तो सब बने होही के। हाँ। त आजे हमन ह माता रानी से जाके विनती करबो अउ हमन ह माता रानी ले यही मेर ले बोलत हन, हे माता रानी, उठेली के माँ महामाया देवी प्रसिद्ध हस तैं ह, तो हमन ह जोत जलवाबो अउ अगले साल के आत ले हमला बाल बच्चा दे देतेच माता, तो तोर दर्शन करे बर आबो माँ। चल जी, हम तैयारी चल, तैयारी करथन, हाँ। चल। हाँ। करनी के मैं फल पाहूं, कोन ला अब दोष। अरे, अरे परी। काय? आ तो। हवा तो दे। तोला एक ठी सरप्राइज देना रहिस ओ मोला। का सरप्राइज? एक नंबर सरप्राइज। बहुत बड़े। एकदम बहुत बड़े। सही में? यार, झकास। तो बताबे जल्दी। तोर बोलती बंद हो जी पगली। तो बताबे, इंतजार नहीं हो, जल्दी बता का सरप्राइज। सही में? अब तोला इही मेर बताओं कि सीधा डायरेक्ट दिखाओं? बता, ए मेर मत बता, डायरेक्ट दिखाबे त ज्यादा मजा आही। ऐसे का? हाँ। त तोला ए मेर नहीं मिले, इहाँ ले घर ले जाए ल पड़ही। कहाँ? चल जाबो। कहाँ जाबे तो? तो सरप्राइज देखना हे ना? हाँ। चल तब। चल तो भाई। ये तो उखर घर लेगत हे, बांझ मंगर काजी बा भाई उखर घर लेगत, मोला समझ नहीं आथे। अरे आ ना वो। आ तो हाँ। अरे चुप ना रे बाबू, कत्ता रोथस रे। वाह दादू, वाह बेटा रे, कत्ता बढ़िया। अरे चुप बेटा, ना रे, नजर मत लगा रे। ओ चुप भाई, चुप, चुप, चुप। चल दे तो, ओकर दिखा जल्दी, जा तो तहाँ तैयार हो, कपड़ा पहिन, मंदिर जाबो। अरे हाँ जी, मैं तो भूल ही गए, ले, ले, धर, धर, धर। हाँ, दे, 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 दे। वाह, वाह, बोल लल्ला, वाह बेटा रे, वाह। ओ बेटा, ओ, चुप, चुप बेटा, चुप रे, चुप रे। हाँ, मम्मी के पास जाएगा तू, मम्मी के पास जाएगा बेटा, मम्मी के पास जाएगा। नहीं, मम्मी के पास नहीं, चल दादी के पास चल बेटा, हम लोग जाएंगे परमेश्वर भाई। हाँ, अरे भैया। बधाई हो यार। बहुत बहुत धन्यवाद भाई, आप मन के घर। सुन परी, का हो गए? तोला इही सरप्राइज देखावा ला रहे होते। बाप रे। खुश रह, मस्त रह। का बोलत रहे, बांझ हे ठड़गी, वो कहत रहे ना, इही सरप्राइज तोला देखावा ला रहे हम। घर ले बुलवा। वाह, वाह। देख, अरे हाँ, ये दे, बड़े पापा। चमत्कार ये दे, बड़े पापा है बेटा, बड़े पापा रे। अच्छा है भाई, तो लइका है, तोरेच मगे है यार। हाँ, सही बात। एक नंबर दिखत है। ये तो करिया है भैया, कैसे करते मोर मगे? बेटी है, बाप के भौजी। जाके छोटी। ए भौजी, देखना है दे तोर लइका ला, वो भतीजी बेटी ला। इतना होते हमर बेटा के समान है। ए आशीर्वाद नहीं दस? कैसे जी? मोला माफ कर देबे भैया, मैं नहीं माने रहूं। छोटी ला बहुत गलत गलत बोले हूँ। वो भौजी, एला आशीर्वाद नहीं दस जी? पा ना जी, पा। देख, रोवत हे, रोवत हे। वाह बेटा, बड़े मम्मी रे, बड़े मम्मी। हाँ। पता है दीदी, हमन ना अभी तक एकर नाम नहीं रखे हन। जब तैं आबे ना, त नाम रखबे ऐसे। तहीं ला, तोरे सेती हमन रुके हन, अउ तहीं एकर नामकरण कर। माफ कर देबे छोटी, जैसना बोले हन, ओला गलती समझ के भूल जाबे। अरे गलती काकर से नहीं होय दीदी, सबसे हो जाथे गलती। अब ओतना तो बात ला धर के थोड़ी निकल दिस ना। तो सुन ना जी, एकर का नाम रखबो? का नाम रखबो जी, तहीं बता। ऐसे? तो सुन ना भाई परमेश्वर, हाँ। एकर नाम ना जी, दुर्गा पर्व में होहे। हाँ। एकर नाम दुर्गा ही रख देथन यार। हाँ, ठीक है। सही बोले भैया, हाँ। बहुत बढ़िया नाम है। है ना? दुर्गे नाम रख देथन, अउ दुर्गा माता के आशीर्वाद एकर ऊपर बने रही, हमर ऊपर बने रही भैया। है ना? तो एला हमन दाई मन ला दे देथन, अउ हमन है ना, त माता रानी में जोत जलवाए बर बोले रहे। हाँ भाई। त भाई हमन जोत जलवाबो बोले हन माता रानी मा, हाँ। अब ओला आशीर्वाद ले बर जात हन, अउ ओखरे आशीर्वाद से हमर ये बच्चा होइसे, अउ आप मन के आशीर्वाद से होइसे भैया। त सुन ना भाई परमेश्वर, हाँ। जावा तुमन माता रानी में जोत जलवा रहे हो, हाँ। जावा मस्त आशीर्वाद लेके आवा। ठीक अब भाई, हमन ह तो भाई आते जाते रहथन, तुमन पहली जावा, हम मन जाबो, ठीक है? हाँ, हाँ। चल ले, दाई ले दे जा तो। जा। दाई ले दे, धरी जल्दी। चलो, तैयार हो जल्दी, है ना? ले ठीक है, आबे ना। हाँ, अच्छा से रहिबे छोटी, हमन जात हन घर। हाँ, ले। चल। जा बेटा, जा रे, दादी भी जा, अरे, जा। छोड़ ना। अरे, मोर लोखन के लइका है।